Alia papa, alia. झटका बडू मत गोरो आ Alia. कमदार चई थो अज इन सां हशर था कयूं जो ही जो मट अज इन खां साइकिल ते था खणायूं ख़बर पजी वेंदव सॼी हलिया। कमदार ते बी तो के चवा तो बी ते सब सुल्फी में अरे झटका ओ मोर मटिका मुंह में कड़ो कम थो जो तहां मुखे रोकियो वा कमदार साइकिल ते असां ते थोरो कर जोही जो मट खणायो हल उहो भी जोही जे मट में बाबा परे थियो असां जे आगे साइकिल कमजोर वरी तहां जो माखना जोही जो मट सभी साइकिल ते जेकर पंचर थी पवे पो कमदार तुझी साइकिल पंचर थे या टायर बस्ट थे पर असा जो मट खाणो पवंदई जो ही जो सो भी सुल्फी में अरे बा मोजी ता जान छडियो इन माता को छो फातो हा मुख परे थी वञो देर ते थी ताखे मनो मां ॿुधायांव थो झटका ऐं ॿर इते तक पूरो कंस मुख परे थियो छो माता को बात कर खुदा के मनो हेडो चलो सही रखो ता मरता खई तो ला आया लो तुरंत में हल्लो खुदा मोतियो बियो नालो साहू फटियो बच
खुदा के मन में के छड़ भले ओ नरत में छड़ दो खुदा के मन में वञा बस कमदार बस याद करू ओडी जेडी तमा गरीब भारी अली खान खे वडी बेदर्दी सा कत्ल करायो हो याद करू वेडी ऐं उन जो भा शमशेर वो भागी थियो कमदार भागी थियो सिर्फ तवा जे करे कमदार तवा जे करे ऐं उन जी ज़मीन ते तवा कब्जो कयो तवा ऐं हमेशा फिल्मन जी कहानी वांगुर खून तवा करायो ऐं इल्जाम असा जे मथा कमदार इल्जाम असा जे मथा त जीअं शाहू अञा बि भागी थे ऐं न सिंध धरती ते हथियार खणे खून रेज़ी करे कैसी तई कमदार आखिर कैसी तई जेका मूंखे ग़लती थिया मूंखे माफ़ कर हिन बार मूंखे माफ़ पे दे न कमदार न हाणे तोखे माफ़ी न मिलंदी हाणे तू मौत जे किनारे में मौत जे भरकल मौत जंग झेड़े घणा घर पिटाया इन्हैया जंग झेड़े घणा घर पिटाया बेचाव थी विया थिया पंहिंजा परावा न कमदार साइकिल जी मौत असां जे लाइ इहो सबूत आहे असां जी मौत असां जे मथां फिरंदी रहंदी रिस मुंहिंजो छा थींदो मां त मरी वेंदुसि सो बिरेड़े ते बस कर कमदार बस दिल्लियों को कां असां आग में तुंहिंजो तो साह वञे कमदार न पर दिल्लियों कां रिस मां त चवां थो दुश्मननि खां पहिरियों हिन कमदार जो कम पूरो कयां त जीअं माण्हू कातू जे कार खां डिॼनि न कादू न मूंखे थोरो सोचण ॾे त इहो वॾो कदम कंहिं खयो आहे रिस इहो कदम खणण वारा खणी विया बाक़ी हिन कादू जो कर मूं मिसकीन जे मथां फिरे थो पियो बाक़ी जे जवान आहे त ॾेसि इजाज़त त दुश्मन खे केरु आहे कमदार तूं छा थो सम्झी त असां माठ करे वेंदासीं न कमदार न हरगिज़ न तो अञा कादू जे कार खे सुञातो ई नाहे शायद तोखे इहा ख़बर नाहे त कादू जे कार खे मां पंहिंजे ज़ंजीरनि में कैद करे रखियो पर कमदार अॼु ईअं सम्त कादू जो कार ज़ंजीरनि मां हमेशा जे लाइ आज़ाद थी वियो आहे अरे सर मां ज़ंजीरनि मां आज़ाद आहियां त पोइ दुश्मन बचे न सघंदा कादू पोइ अञा बीठो आई जल्दी कर वञ